कुन्देन्दुशङ्खवर्णकृतयुग भगवान् पद्मपुष्पप्रदाता त्रेतायां काञ्चनाभः पुनरपि समये द्वापरे रक्तवर्णः शङ्के सम्प्राप्तकाले कलियुगसमये नीलमेघश्च नाभौ प्रद्योतसृष्टिकर्ता परबलमदनः पातु मां नारसिंहा नासाग्रं पीनगण्डं परबलमदनं बद्धकेयूरहारं वज्रं दंष्ट्राकरालं परिमितगणनः कोटिसूर्याग्नितेजः गाम्भीर्यं पिङ्गलाक्षं भ्रुकुटितटमुखं केशकेशार्धभागं वन्दे भीमाट्टहासं त्रिभुवनविजयः पातु मां नारसिंहा पादद्वन्द्वं धरित्र्यां पटुतरविपुलं मेरुमाध्याह्नसेतुं नाभिं ब्रह्माण्डसिन्धो हृदयमभिमुखं भूतविध्वंसनेतः अहुश्चक्रन्तस्य बाहुं कुलिशनखमुखं चन्द्रसूर्याग्निनेत्रं वक्रं वह्न्यस्य विद्वत्सुरगणविनुतः पातु मां नारसिंहा घोरं भीमं महोग्रं स्फटिककुटिलता भीमपालं पलाक्षं चोर्ध्वं केशं प्रलयशशिमुखं वज्रदंष्ट्राकरालं द्वात्रिंशब्दाहुयुग्मं परिखगदा शूलपाशाग्निधारं वन्दे भीमाट्टहासं नखगुणविजयः पातु मां नारसिंहा गोकण्ठं दारुणान्तं वनवरविटपि डिण्डिडिण्डोटडिम्भं डिम्भं डिम्भं डिडिम्भं दहमपि दहमः झम्प्रझम्प्रेस्तु झम्प्रैः तुल्यस्तुल्यस्तु तुल्यत्रिघुम घुमघुमां कुङ्कुमां कुङ्कुमाङ्गम् इत्येवं नारसिंहं वहति ककुभतः पातु मां नारसिंहा भूभृद्भुजङ्गं मकरकरकर प्रज्वलज्वालमालं खर्जन्तं खर्जखर्जं खज खज खजितं खर्ज खर्जर्जयन्तं भूभागं भोगभागं गगगगहनं कद्रुमधृत्य कण्ठं स्वच्छं पुच्छं सुकच्छं स्वचितहितकरः पातु मां नारसिंहा झुन्झुन्झुन्कारकारं जटिमटिजननं जानुरूपं जकारं हं हं हंसस्वरूपं हयशतककुभम् अट्टहासं विवेशं वं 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 वायुवेगं सुरवरविनुतं वामनाक्षं सुरेशं लं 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 लालिताक्षं नखगुणविजयः पातु मां नारसिंहा यं दृष्ट्वा नारसिंहं विकृतनखमुखं तीक्ष्णदंष्ट्राकरालं पिङ्गाक्षं स्निग्धवर्णं जितवपुसदृशः कुञ्चिताग्रोग्रतेजः भीतामिदानवेन्द्रः सुरभयविनुतिः शक्तिनिर्मुक्तहस्तं नास्यासं किं किमेतं चं वितजनकजः पातु मां नारसिंहा श्रीवत्साङ्कं त्रिनेत्रं शशिधरधवलं चक्रहस्तं सुरेशं वेदाङ्गं वेदनादं विनुततनुविदं वेदरूपं स्वरूपम् ॐ हौं हौङ्कारकारं हुतवहनयनं प्रज्वलज्वालफालं क्षं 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 बीजरूपं नरहरिविनुतः पातु मां नारसिंहा अहो वीर्यमहो शौर्यं महाबलपराक्रमं नारसिंहं महादेवम् अहो बलमहाबलं ज्वालाहो बलमलोलः क्रोडकारञ्ज भार्गवं
योगानन्दश्छत्रवट पावना नवमूर्तयः श्रीमन्नृसिंहविभवे गरुडध्वजाय तापत्रयोपशमनाय भवौषधाय कृष्णादिवृश्चिकजलग्निभुजङ्गरोग क्लेशव्ययाय हरये गुरवे नमस्ते इति श्रीनृसिंहस्तोत्रं सम्पूर्णम्।